रहे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज 14 फरवरी वैलेंटाइन डे है, प्यार के इजहार करे के परब। वैलेंटाइन डे के बधाई। उत्तर प्रदेश में आज दूसरा चरण के त उत्तराखंड और गोवा में विधानसभा चुनाव के मतदान आज। धरती पर नजर रखत EOS 04 satellite. Vidhan Parishad के 21 सीट लेल महागठबंधन अपन प्रत्याशी के नाम के घोषणा कर दिलक। 20 सीट पर राजद उम्मीदवार खड़ा कैल, तब 1 सीट पर सीपीआई उम्मीदवार खड़ा कैल गेल है। सीतामढ़ी में सीता मैया के बनावल जाए 251 मीटर ऊंचगर प्रतिमा। हिजाब पर सियासी हंगामा जारी, हाईकोर्ट फैसला आज सुना सका है। सूबे में 1 लाख किसान के सम्मान निधि के पैसा फंस गलक। डोरंडा कोषागार से गबन मामला में लालू यादव रांची पहुंचलन, फैसला कल। भागलपुर में नजर आए दिन में देखे वाला उल्लू। गोपालगंज के माधोमठ गांव भीर NH 27 पर एगो ट्रक मोटरसाइकिल पर सवार 4 आदमी के कुचल देलक, जेकरा में माय बेटी के मौत के है खबर। सिंगापुर एयर शो में कल भारत निर्मित तेजस लड़ाकू विमान लेतक भाग। ब्रिटेन, जर्मनी समेत दर्जन भर देश अपन नागरिक के यूक्रेन से वापस बोलौलन, दूतावास भी बंद कैलन। नेपाल के प्रधान न्यायाधीश चोलेंद्र शमशेर जेबी राणा के खिलाफ महाभियोग प्रस्ताव लावल गेल है। कनाडा अमेरिका सीमा पर प्रदर्शन से बढ़ल परेशानी। अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ मेडिकल शाखा में भवन के पहला तल के उद्घाटन नगर विधायक पूर्व मंत्री डॉक्टर प्रेम कुमार कैलन, तब दूसर का तल के शिलान्यास गया के सांसद विजय कुमार मांझी कैलन। केंद्रीय मंत्री RCP Singh Vishnupad में कैलन पूजा पाठ। बोध गया में फुटपाथी दुकानदार के हटावे के विरोध में फुटपाथी दुकानदार सभे बोध गया विधायक के घर के सामने देलन धरना। गया जी से लापता ट्रैक्टर एजेंसी प्रोपराइटर सिद्धार्थपुरी निवासी अमित कुमार के लाश मोहनपुर थाना के भवानी बिघा में भेटायल। 12 चट्टी के धनगई थाना के बरसूरी जंगल में लगल 23 एकड़ में फसल अफीम के नष्ट कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। बिहार टीम के इकलौता अनुनय के IPL नीलामी में 20 लाख में खरीदल राजस्थान रॉयल। दोसर का T20 match में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के सुपर ओवर में हरा के सीरीज में 2-0 के बढ़त बना लेलक। चेल्सी पहिल बेर जीतलक फीफा वर्ल्ड कप। जहां तक मौसम के सवाल है, पारा गिरे से कनकनी बढ़ल है। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।